तीर्थ स्वामी जी के द्वारा अब सभी भारतवासियों एवं उड़पी के जनता की तरफ से प्रतिनिधि रूप में हम सभी के हृदयों में हृदय सम्राट हमारे परम प्रिय माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को सम्मान का कार्य प्रारंभ हो रहा है आप सभी इस ऐतिहासिक समय के लिए उपस्थित हैं ಸನ್ಮಾನ್ಯ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರಿಗೆ ಪರಮಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಮುಖ್ಯಪ್ರಾಣದೇವರ ಅನುಗ್ರಹ ರೂಪವಾದ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ಬಿರುದು ಭಾರತ ಭಾಗ್ಯ ವಿಧಾತ ಎಂಬುವ ಬಿರುದಿನೊಂದಿಗೆ ಸನ್ಮಾನವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸನ್ಮಾನ ಪತ್ರ रक्षा कवच के रूप में रक्षा कंकण मूलक राष्ट्र रक्षण दीक्ष पूज्य श्री पादता आज राज्य की रक्षा राष्ट्र रक्षा के लिए रक्षा कवच स्वामी जी महाराज हमारे माननीय प्रधानमंत्री जी के हस्तों में अब सम्मान भाग्य बोलो ಭಾರತ್ಮದಾಗಿ ಭಗವಾನ್ ಕೃಷ್ಣ ಚಿತ್ರಪಟ ಮುತ್ತಿನ ಕವಚದ ಕೃಷ್ಣನ ಸುಂದರವಾದ ಮೂರ್ತಿಯನ್ನ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಕೃಷ್ಣನ ಕೈಯಲ್ಲಿ ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಥಾನ ಮಂಥಾನವನ್ನು ನೀಡಿ ಪೂಜೆ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರು ಸನ್ಮಾನಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಗೌರವ ಕಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಕ ಪ್ರತೀಕ ಭಾರತೀಯ ಪಗಡಿ ಶಿರ್ಪರ್ ಶಿರೋಮಾನ್ಯ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ಅಲಂಕೃತವಾದ ಕೃಷ್ಣನ ನವಿರು ಇರುವಂತಹ ಕಿರೀಟವನ್ನ ಪೇದವನ್ನ ಇಟ್ಟು ಪೂಜೆ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರು ಸನ್ಮಾನಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರಧಾನವಾದ ಘಟ್ಟ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರೀತಿಯ ವಿಶ್ವ ನಾಯಕರಾದಂತಹ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳ ಸಮಕ್ಷಮದಲ್ಲಿ ಅವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಪುರುಷೋತ್ತಮ ಯೋಗದ ಪಠನೆ ಈಗ ಪ್ರಾರಂಭವಾಗ್ತಾ ಇದೆ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಶ್ರೀಮದ್ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಹದಿನೈದನೇ ಅಧ್ಯಾಯದ ಪುರುಷೋತ್ತಮ ಯೋಗದ ಪಠನೆಯಲ್ಲಿ ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಭಾಗವಹಿಸೋಣ ಭಗವದ್ಗೀತಾ ಸಾಮೂಹಿಕ ರೂಪಸೆ जब महायज्ञ के रूप से यह ध्वनि हम सभी एक साथ भारत के नेतृत्व हृदय सम्राट माननीय श्री प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के साथ में यह पुरुषोत्तम अध्याय का सामूहिक पठन प्रारंभ करने जा रहे हैं तो भगवानुवाच पूर्वमूलमदशाकम् अशम् अश्चा प्राहुरव्ययम् छन्दामि यस्य वर्णानि यत्संवेद वेदविद वेदा अहं चोल्पम् प्रससात शाखाः गुणप्रबद्धा विषयप्रवा अथश्च मूलान्य सन्ततानि कर्मानुवन्ते लो निष्य लोके न रूपमस्ते नोपशत्रे नाको न गा विन्नतसम्प्रदि अश्वत्तमेन स्वविरूढमूलम् पतङ्गशक्रेण हित्वा परम् दत्तरिमारिम् यस्मिन् गतानिवर्तन् विभूया तमेव चार्यम् पुरुषम् प्रपद्ये यतः प्रवृत्तिप्रतिमा पुराणे निर्माणमोहादिगतम् जोषा अनन्मात्मनित्यानिवृत्तकामा

मम षष्ठानिन्द्रियाणि प्रत्यस्तानि दृशते सुरीरम् या मोषे जगता च स्पर्शनम् च रसनम् दाणमेव च अनुष्ठायमनश्चायम् विषयानुपसेवके अपुत्राणम् तं श्रिरम् वा ते भुञ्जानम् मागुणान्वितम् विमोदानानुपश्यन्ते पश्यन् विज्ञानचक्षुषा न्दो योगिनश्चैरम् पश्यन्त्यात्मन्यवस्थिरम् जगन्तो प्रकृतानो विलिनम् पश्यन्त्य चेत यदा विद्यगतम् तेषु जगदधाशयते तिलम् जगन् नृदयच्छात्मनो तगतेजो श्य च भूतानि धारयामि नोजया उष्णा विदौषधे सर्वा सोमो भूतारपात्मनः अहम् वैश्वानरो भूत्वा प्राणिनाङ्गेन माश्रमः प्राणापानतमायुक्तः सर्वज्ञानम् प्रतिसन्निवेष्टो मत्तः वेदैश्च सर्वैरदेवताम् दामिनापुरितौ उत्तमः पुरुषस्वन्यः परमाद्युदान यो लोकत्रयमाविश्वरः यस्मा क्षरमवेदोऽहम् अक्षरागतिषोत्तमः अतोऽपि लोके वेदेश प्रतितः पुरुषोत्तमः यो मामेव मतम् जानाति पुरुषोत्तमम् स सर्वविर्भजति माम् सर्वभावेन भारत इति योजनमम् इदमुक्तम् मया नः तेन हृत्त्वा

ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಪಾರಾಯಣವನ್ನ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಸ್ತು ಅಂತ ಹೇಳಿ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಈ ಪುಣ್ಯವನ್ನ ನಮ್ಮ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಧಾರೆ ಏರ್ಯೋಣ ಅನೇನ ಪುಣ್ಯೇನ ಸುಪುಣ್ಯವಾನ್ಭವ ಎಂಬುವ ಒಂದು ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಪ್ರಧಾನವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರೀತಿಯ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳಿಂದ ಶುಭಾಶಂಸನೆ